संगवारी मन ला राम राम, जय जोहार। त वायरल रानू चंद्राकर के सीजी ब्लॉग में आप सबके स्वागत हे। त मैं कहाँ आए हव संगवारी हो, घूमे बर, माता रानी के दर्शन करे बर। त चलो आप मन ला मैं देखावत हव, है नी। त सबसे पहली तो हमर छत्तीसगढ़ महतारी की जय, है नी। त एदे छत्तीसगढ़ महतारी दिखत ना संगवारी हो। छत्तीसगढ़ महतारी की जय। अउ एक का हरे, कोयला के आय, अब्बड़ सुंदर बाजत हे। नंदी महाराज। हैं? नंदी महाराज। ए, अच्छा बाजत ना? ये देखा, काय हरे संगवारी हो, एला देखे हो ना, त ए हरे मयूर के पाँख या, मयूर के पाँख मार, वइसे छतरा के नाचथे नहीं मयूर ह, पानी गिरथे तहन बाहिर में निकलथे, मार गार्डन वार्डन में, है नहीं? त वइसने त ए मयूर के पाँख। अउ छत्तीसगढ़ महतारी हंसिया धरे, ओकर हंसिया अब्बड़ सुंदर दिखत हे, नवा हंसिया हरे दतारी वाला, दिखत होही संगवारी। हाँ, दिख दे। ए दे हंसिया, हंसिया दिखत हे, नहीं दिखत हे, दिखत ना संगवारी हो, ए दे। त मैं आए हव पलारी, त चलो आप मन ला लेके जात हव अंदर तक। ए हरे रुक्मणी दाई, रुक्मणी दाई एकर काय, ए तंबूरा हे, ए टिंग टिडिंग, टिडिंग टिंग टिडिंग कहिके बजाथे नहीं, त इसने हे ए दे टिंग टिडिंग, त ए दे संगवारी, है नहीं, त आप मन ला स्वागत हे। अउ भीतरी में अउ कहीं कुछ अब्बड़ हवा है, है नहीं, माता रानी हे, चेला चपाटी मन बइठे बइठे हे, त आप मन ला मैं लाइन से देखावत हव। सबसे पहली तो हमन ह माता रानी के दर्शन कर लेथन संगवारी हो। ए पलारी आए हव मेहा, त पलारी के कौन से मोहल्ला रे भैया? शांति नगर। शांति नगर। त शांति नगर वाले हरय, त मतलब सजावटी अच्छा हे, जइसे झांकी वांकी दिखाथे ना, वइसने हे। त सभी प्रकार के भी एकर मन के पूजा। त कइसे लगत हे, बिल्कुल कमेंट करके बताहू। त ओपर अउ हवय, अतकेच नहीं हे, त मोर वीडियो में बने रहा आखिरी तक के, त मैं देखाहूँ संगवारी हो। अउ कतका झन पलारी के मोर वीडियो ला देखथव, तेनो मन ह कमेंट करके बताहू भाई, ताकि मैं जानव कि वायरल रानू चंद्राकर के मतलब ब्लॉग वीडियो ला कतका झन देखथव ते मन ह। त अभी वायरल में चलत हव, ट्रेंडिंग में भी चलत हे, त आप मन जानत हव कि नहीं, त कमेंट करके बताहू। ठीक है संगवारी हो, त अउ मोर वीडियो में बने रहव ना। सब्बो झन जंवारा बोहे हे, है ना? हाँ, बात सही है। जंवारा बोहे बर लागे तो इकर मन के जंवारा कत्ते सुंदर दिखत हे, हरियर हरियर। त आप मन ला दिखत होही, एला प्लास्टिक के झन समझहा भाई, वो सहीच के हरय। त यकीन नहीं हे त मोर वीडियो में जावा अउ देखा ओला छू छू के, ए सहीच के हरय धन प्लास्टिक के हरय तेला। त प्लास्टिक के नहीं होवय जंवारा ह, जानथव कि नहीं? जानत हो हा, अतेक अनपढ़ नहीं हो, है नहीं? त इकर मन के लुगरा ह तको आनी बानी रंग रंग के पहिरे हे, त बने सुंदर सुंदर मोला तो लागत हे। त आप मन ला इकर मन के लुगरा पसंद आत हे धन नहीं, तेनो ल कमेंट करके बताहा, ठीक है? फूल हरे तेन काय काय फूल हरे तेनो ल कमेंट करके बताओ। अउ जेमन आसपास के होहा, देखे बर नहीं आए होहा संगवारी हो, तेमन बिल्कुल इहाँ आवव। इहाँ सजावटी ह मतलब एक नंबर हे, दिखावटी, दिखाए के लायक, दिखावटी नहीं, मतलब देखेच के लायक हे। त आहू भाई, जेमन नहीं आए हो तेमन ह, अब ज़्यादा दिन तो नहीं बाँचे, दुए चार दिन बाँचे हे, अइसे तइसे तहन विसर्जन के नंबर लग जही, है नहीं? त आसपास के मन होहू, अउ जेमन मोर वीडियो ला देखत होहू, तो वीडियो के माध्यम से आप मन ला जानकारी मिलत होही, त देखे बर इहाँ जल्दी जल्दी आवा, झटकुन या लकर धकर, त लकर धकर आवा इहाँ देखे। दो तीन लइका मन देख देख के हाँसत हे। अब इहाँ के पंडा महाराज, पंडा महाराज बिना तो ये सब चीज होवय नहीं, त आप मन सब कुछ जानतेच होहा। त इहाँ के पंडा महाराज जो ओकर पूजा पाठ सेवा सट्टक करथे, त वो कोन हे तेला हमन ह जान लेथन। भाई, पंडा कोन हरे तेला जानथव ना? अउ का के सेती पंडा रखे गे हे, रखे जाथे, ओला भी जानथव, त बिल्कुल कमेंट में बताहू। अउ एक बार जय माता दी मोर कमेंट बॉक्स में जाके जरूर लिखू। त इहाँ के पंडा कोन हरे भैया? हाँ, त जयराम भैया। त आप मन इहाँ के पंडा हरव? हाँ। अच्छा। मतलब इही साल बने हव कि हर साल? हर साल। अच्छा, मतलब जब से बैठक शुरू होए तब? हाँ। हाँ, त ओ दे संगवारी हो, अइसने मतलब किस्मत वाले ला होथे, है नहीं। हमर गाँव में तो बदल बदल के रखथे, काबर हर साल मिहिच मिही बनहूँ जी, अइसे कहिथे, त ए साल हमर गाँव में बदली हो गे हे, है नहीं, मतलब दूसरइया ल बैठार दे हे गा। त इहाँ अच्छा हे कि एके झन ह चलत आत हे, त अइसे होना भी चाही। त अउ संगवारी मन ह बतावा, कहाँ कहाँ ला देखे बर जहा, घूमे बर जहा, जिहाँ लेगना दीदी अइसे कहिहा, त वीडियो के माध्यम से आप मन ला उहाँ भी देखाहूँ। त आज के वीडियो में अतके हे संगवारी हो, त मोर वीडियो ला पूरा देखहू अउ मस्त प्यारा प्यारा कमेंट करहू अउ जय माता दी लिखे बर तो झन भुलाहू भाई। त ठीक हे, त जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय माता दी।